नमस्ते। हमने फिर मिलनी जा। एकरा से पहले हमने डिजिटल सिटीजनशिप के बारे में पढ़ल रहनी। ई मॉड्यूल में हमने पढ़ल जा रही आर्टिफिशियल इंटेलिजेंस या एआई के बारे में। एआई माने का होता? एकरा भोजपुरी में कही के बेर कृत्रिम बुद्धिमत्ता। बाकी उस शब्द के कुछ देर छोड़ दी, उतनी भारी हो गई। आसान भाषा में कहे के होके तो एआई माने आदमी जैसन समझे वाला, सोचे वाला आ सोच के काम कर सके वाला क्षमता के एगो सिस्टम के एआई कहला। अब ये कैसे होखेला? तो आसान बा। जैसे हमने पहले बात कहनी जा, एआई भी आदमी जैसन तीन तरीका से काम करेला। एगो परसीव माने समझल, ढेर सारे डाटा से इनपुट से उ समझेला कि ई का होकेला। थिंक माने सोचल, उ इनपुट आइला के बाद अब कैसे काम करे के बा, हमरा से का मांगल गइल बा उ पता लगावेला। आ एक्ट माने काम करल, ई सब समझला के बाद एआई आउटपुट देवेला। चाहे रौरा हमेशा फेसबुक यूट्यूब में देखे हो, कब मान ली रौरा कुछ सर्च कैनी तो उ आउटपुट देवेला। तो ऐसे ही एआई काम करेला। सामान्य तौर पर एआई तीन किस्म के होखेला। रौरा सन बहुत सारा एआई देखले हो, कब चाहे बहुत सारा एआई के बारे में सुनले हो। कब हमने आज पढ़े के बेरा खाली तीन गो एआई के बारे में पढ़ल जाए। पहिल का नैरो इंटेलिजेंस, दोसर का जनरल इंटेलिजेंस आ तीसर का सुपर इंटेलिजेंस। नैरो इंटेलिजेंस के मतलब रौरा के मोबाइल में, रौरा के कंप्यूटर में जवन भी एआई देखत पानी उ सब नैरो इंटेलिजेंस है। जैसे रौरा चैट जीपीटी चलावत हो, कब चाहे रौरा यूट्यूब पर कुछ खोजनी तो ओकरा बाद वही किस्म के वीडियो आवे लगेला, उ नैरो इंटेलिजेंस है। ई एगो सीमित काम के एकदम बढ़िया से समझ के कर सकेला। दोसर का जनरल इंटेलिजेंस। जनरल इंटेलिजेंस माने हमने इंसान जैसन सोचे वाला, हमने इंसान जैसन काम करे वाला, ओकरा के जनरल इंटेलिजेंस कहल जाला। जैसे फिल्म में देखे हो कब चिट्टी द रोबोट, मगर उ वाला जौन बढ़िया वर्जन। अब आवेला सुपर इंटेलिजेंस। सुपर इंटेलिजेंस डरावना हो सकेला। ये हमने इंसान के सोचे के क्षमता से भी आगे निकल के हमनी से भी ज्यादा तेज हो सकेला। जैसे चिट्टी द रोबोट के दूसरा भाग में उ लाल चिप लगावला पर जौन रोबोट बनेला, ओकरा के हमनी सुपर इंटेलिजेंस के रूप में ले सकत बानी। बाकी ई अभी कल्पना के बाहर बा। तो ई रहे तीन प्रकार के एआई इंटेलिजेंस। अब रउआ सोचत हो कब कि आदमी आ एआई कितना फर्क बा। ई में कुछ छोट छोट बात याद रखे के जरूरी बा। जैसे आदमी तो इमोशंस, अनुभव से आ दूसर लोग के साथ कल बातचीत से ऐसा नहीं कौनो मानवीय अनुभव से सीखेला। तो एआई के सारा माजरा खाली डेटा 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 पर बा। ओके, हमनी से जितना डेटा मिलेला वही से बुझेला। हमनी जौन सामाजिक बातचीत करीला या भावना के जरिए काम करीला, ओसे हमनी बहुत कुछ कल्पना करके नया चीज बनावे सकीला। बाकी एआई तो बस ओकरा के नकल कर सकेला, वो अपन खुद के सृजनात्मक काम नहीं कर सके। सबसे मेन बात, हमनी कौनो निर्णय ले बखत अपन नैतिकता आ भावना के प्रयोग करे नहीं जा, मगर एआई खाली लॉजिक के प्रयोग करेला। वो जथी एल्गोरिथम से सीखल वही काम मात्र करी। यही से एआई के इंटेलिजेंस होवेला, मगर ओकरा के साथ नकल मात्र करेला। बाकी इंसान में ई गुण प्राकृतिक आ स्वाभाविक होकेला। रउआ यूट्यूब देखत घरी ई बात गौर कैले हो कब मान ली रउरा एगो कार्टून के वीडियो देखनी, उ वीडियो देखला के बाद यूट्यूब रउरा के ओइसने कार्टून भी वीडियो देखावल रहे ना। ई त एआई रउरा सोच के तरीका, रउआ के देखे के पैटर्न के नकल कैले बा। बाकी का ई रउआ पूछल सवाल के जवाब दे सकत बा? ना, ई ना दे सके। 2022 में चैट जीपीटी नाम के एगो टेक्नोलॉजी आइला के बाद हमनी के लाइफ चेंज हो गई। अब ई रौरा पूछल सवाल के रौरा जैसन खोजत बानी ओइसने जवाब दे सकल। एकरा की हमनी कहनी जेनरेटिव एआई। ई रौरा हमनी के सृजना के नकल कर सकल। रौरा वीडियोस जेनरेट कर सकनी, रौरा तस्वीर जेनरेट कर सकनी, ऐसने बहुत सारा चीज रौरा सृजना कर सकत बानी एआई के थ्रू। बाकी एगो बात का याद रखे कि ई एआई बुद्धि नहीं खेपैल, ई हमनी के सोचे के तरीका,
हमनी के लिखे के तरीका के नकल कैले बा। एकरा के हमनी के लिखे के स्टाइल से लेके हमनी के सोचे के तरीका से लेके बहुत सारा चीज के डेटा दिहल गईल रहेला। आ ई समझ जाला कि ई तो ऐसे लिखल जाला, ई ऐसे सोचल जाला, ऐसे ई रौरा के सृजना के एगो साथी है। ई रौरा जैसन सोच ले बानी ओइसने जवाब देवेला। बाकी रौआ इनपुट से ही एकरा के सुधारल जा सकत बा, परिमार्जन कर सकत बा, आ ई और बढ़िया हो जाए। ई रहे जेनरेटिव एआई।